जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप सबके अपन यूट्यूब चैनल खुशी देवांगन मा। संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे मन ला खूब सारा प्यार हे संगवारी हो। तो संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करथों आप सब स्वस्थ हो अउ मस्त हो, है ना? हमू मन भी स्वस्थ हन अउ मस्त हन संगवारी हो। और मोर करवा चौथ के व्रत बहुत अच्छा से संपूर्ण, मतलब पूरा होइस हे। और ओकर बाद संगवारी हो, आज मैं जावत हूँ अपन सासू मम्मी ला, जो छोटे वाले चाची सास हे, है ना, तो ओला अपन बायना दे के लिए, है ना, जो सब झन अपन अपन घर में अपन सासू माँ के लिए खरीदे रथे वही ला, तो ओला दे बर ही मैं अभी जावत हूँ अपन चाची के घर में संगवारी हो। तो अभी तो हमन हा जस्ट घर से निकलत हन। ये दे एक झन, दू झन, एमन दोनों झन तो निकल भी गए हे, ये देख सकत हो आप मन। पाखी, बाल कंघी कर ले भाई, पाखी के कंघी कर ले। तो चलो हमन चलथन संगवारी हो, लाइट वाइट बंद करके। और ये देख सकत हो मोर सामान, श्रृंगार समेत सब कुछ रखाए हुए में, है ना। दरवाजा वगैरह बंद करथन अउ चलथन हमन। तो संगवारी हो, आज आप मन हा वीडियो मा कंटिन्यू बने रहू, है ना। अउ संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला अच्छा लगी तो आप मन वीडियो ला लाइक करू, कमेंट करू, शेयर भी करू। अउ जे मन हा मोला पहली बार देखत हो, वो मन हा हमर चैनल ला सब्सक्राइब करके रख ले रहू। तो चलो चलथन अभी चाची के घर। तो संगवारी हो, देख सकत हो, ये जो चाची हे मोर, है ना, चाची सास हरे, तो ओला ही मेहा अपन करवा चौथ में जो श्रृंगार के साड़ी रथे, है ना, और श्रृंगार सामान रथे, जो बायना बोले जाथे, ओला मैं देने वाला हूँ। तो वही वाले चाची हरे संगवारी हो। और अभी हमन ह संगवारी हो बनावत हन इडली। तो देख सकत हो, चाची ह तो पूरा सब्जी वगैरह सांभर बनाए के लिए कट करत रहिस हे, और मैं ह देख सकत हो इमली पानी डुबाए हुए हूँ और दाल हे, मिर्ची हे, ओमा ला भूनत हूँ, है ना। देख सकत हो कढ़ी पत्ता रखाए हुए, और यहाँ पे जो चावल के जो रथे ना संगवारी हो, घोल, ओह बन के तैयार हो चुके हे। एक दिन पहले ही डुबा के रखे ले लगथे इडली बनाए के लिए। तो संगवारी हो, हमन ह चाची और मैं मिलके बनात हन। तो देख सकत हो आप मन ह चाची ला, इडली बनात हे उही ह संगवारी हो, और मैं भी कुछ कुछ काम करत हूँ। अभी तो कैमरा पकड़े हुए हूँ, देख सकत हो कढ़ी पत्ता ला कितना अच्छा लगत हे, है ना। और ओकर बाद संगवारी हो, पाखी के पापा हा देख सकत हो इडली ला खावत हे, और अभी तो संगवारी हो, एहा नारियल चटनी के साथ में ही खात हे, और पाखी हा ए तरफ साइड में सोए हुए हे, काबर कि जब तक हमन काम करत रहेन संगवारी हो, तब तक पाखी हा अपन पापा के साथ में खेलत रहिस हे, और ओकर वजह से ओहा सो गे रहिस हे। अब मैं हा एदे देख सकत हो संगवारी हो, उठा के चल दोनों झन खाबन बेटा, ऐसे करके ओला मैं उठा ले हूँ मोर पारी में, काबर कि चाची और पाखी के पापा हा खा चुके हे। तो देख सकत हो पाखी ला। और संगवारी हो, आज ये वीडियो ला मैं हा बहुत दिन बाद ही अपलोड करत हूँ, काबर कि करवा चौथ के 1 से 2 दिन के बाद ही मैं अपन बायना ला दे चुके रहे हूँ चाची ला, है ना। देख सकत हो मोर पाखी ला, कदे डहन जात हे, अपन पापा के पास ही जावत हे। देख सकत हो, मैं जब खिलाऊँ बोलत हूँ तो नहीं बोलत हे, काबर कि हा कुछ भी अगर खिलाबे ना संगवारी हो तो ये लइका हा ना नहीं खाओ, ऐसे करके धुरिया भागथे। ऐसे तो हमर पाखी के कारनामा हे। और ओकर बाद संगवारी हो, अभी आ चुके हे दिवाली, सबके घर में दिवाली के साफ सफाई भी चालू हो चुके होही। हमरो घर भी एकदम जोर शोर से चलत हे संगवारी हो, है ना। तो अभी देख सकत हो, ये जो आप मन ला कुछ दिन पहले दिखाए रहे हूँ, जो ऑनलाइन में हमन ऑर्डर करे रहे संगवारी हो, गुलदस्ता और फूल स्टैंड, तो उही सब ला लगावत हे देवांगन जी ह। देख सकत हो सबो तरफ अभी तो ड्रिल मशीन से दीवाल में छेद करत हे, ओकर बाद में ही लगाही ओमा एक एक करके। तो देख सकत हो एदे सबो ला एक एक करके लगाए के चालू भी हो चुके हे संगवारी हो, देख सकत हो। अउ ये काम ह संगवारी हो बहुत ही मेहनत के काम हे, बहुत ही टाइम लग जथे। खीला पूरा चारों दिशा में अच्छा से नाप बनोत के पूरा अच्छा से ही ठोके ला लगथे। तो देख सकत हो जो हमर स्टैंड रहिस हे फूल वाला, ओला तो देवांगन जी ह पूरा ड्रिल मशीन से एक एक करके खीला ला लगा चुके हे। और ओकर बाद में ओकर नीचे में जो दे रहिस हे ना पटनी जैसे, ओला लगावत हे संगवारी हो, और ओकरे ऊपर में ही हमन ला फूल ला लगा के रखना हे। तो संगवारी हो, एला हमन ह जब कुछ दिन के, एक हफ्ता के ऑफर रहिस हे ना, वही बीच में ही एला खरीदे रहिन संगवारी हो। टीवी के अगल बगल में लगाबो, बहुत अच्छा दिखही करके। तो ये देख सकत हो, लग गे हे। अउ आप मन ला कैसे लगत हे, आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। तो देख सकत हो संगवारी हो, ये दे, ये हे टीवी बीच में, और ए पर फिर से लगाना हे। तो यहू तरफ लग गे, देख सकत हो लाइन से। और अभी ए तरफ भी फूल ला मतलब रखत हे पाखी के पापा ह संगवारी हो, देख सकत हो। और आप मन ला कैसे लगत हे ये जो फूल हे, गमला हे, ये सब हा अच्छा लगत हे, कमेंट करहू संगवारी हो, जैसे भी हे। और देख सकत हो, एक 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 करके रखत हन। वैसे एहा जितना भी आठ ठो है ना, मतलब चार ठो टीवी के ए पार, आठ ठो और चार ठो टीवी के ओ पार। तो सबके जो गुलदस्ता के कलर है वो भी थोड़ा अलग-अलग टाइप के कलर है संगवारी हो। तो सब ला अलग-अलग दिशा में रख दे हन, देख सकथो। चार ठो अलग वाला फूल ला ए पार, चार ठो अलग वाले फूल ला ए पार, ये देख सकथो। पूरा आठों हा अलग-अलग टाइप के है। गमला हा छोटे से है लेकिन बहुत ही सुंदर है हमर घर के हिसाब से, देख सकथो। मोला तो बहुत अच्छा लगे थे, आप मन बताहू संगवारी हो। और ओकर बाद संगवारी हो, अभी मैं हा, मतलब अभी कुछ दिन पहली सुमन आए रहिसे, मतलब मोर बहन, तो ओकर साथ में ही मैं हा सुमन के घर, मतलब कि माँ के घर भी जाने वाला रहे हूँ, है ना। तो अभी तो देख सकथो पाखी हा अपन दादी के साथ में खेलत हे संगवारी हो। और ओकर बाद में हमन हा संगवारी हो जाने वाला हन माँ के घर, मतलब पाखी के नानी के घर। देख सकथो संगवारी हो, पाखी ला कइसे हो गे हे। कभी भी कोई भी पाथे ना, तो एकदम रोए ला धर लेथे, एकदम ही शैतान हो गे हे पाखी हा। ए तरफ चाचा ला देख सकथो, चाचा ला देख के थोड़ा चुप रथे नोनी हा, और अपन दादी के साथ में खेलत हे। एकर पापा भी हे, मैं भी हूँ, एकर चाचा भी हे। देख सकथो, जो गणेश भगवान के पीछे में चक्र रथे ना, ओला लगाए हुए हे चाची ह, कतना सुंदर दिखत हे नोनी के में करके। और ओकर बाद में संगवारी हो, देख सकथो, मैं अभी आ चुकी हूँ माँ के घर, मतलब पाखी के नानी के घर में। तो ये हरे भाभी और ये हरे दीदी, है ना, जो साइड में बैठे हुए हे। यहाँ पे छोटे छोटे नोनी मन हे, प्रिंसी हे, प्रिशा हे। और संगवारी हो, अभी हमर घर, मतलब माँ के घर में ये जो चाची हे, वो हा आए हुए हे सगा, है ना। और पाखी ला देख सकथो, अभी संगवारी हो थोड़ा देर पहले हा सोए रहिसे, ओकर वजह से थोड़ा से गुमसुम लगत हे, है ना। और एकर संग में खेलैया भी यहाँ पे बहुत सारा संगवारी मन हे, मतलब कि पाखी के बहिनी मन ह, प्रिंसी हे, प्रिशा हे, प्रियांशी हे, पीहू हे और पाखी हे, है ना। तो एकर घर संगवारी हो सब्बो झन बहिनीच बहिनी होगे, तो पाखी के लिए खेले के लिए बहुत सारा सहेली हो जाथे ओकर, मतलब ओकर बहिनी ह। देख सकथो एमन ह संगवारी हो, रसोई घर में जितना भी सामान रथे ना, वही वाला एमन ह खेल खेलत हे संगवारी हो। चाय बनात हे गैस के ऊपर रख के, वही ला पियत हे, जैसे खड्डा के रथे ना प्लास्टिक वाले। और ये तरफ देख सकथो आप मन ह, भाई हे, भाभी हे, एमन ह बैठ के जो नोनी मन ह खेलत हे खिलौना, ओला देखत हे संगवारी हो, है ना, देख सकथो आप मन ह। और अभी प्रिंसी ह मोला चाय बना के मोला दे बर आत हे, देख सकथो। तो चाय के कप ह उलंड गे संगवारी हो, पर कोई दिक्कत नहीं, मैं वहू ला पी लूहूँ। काबर कि खिलौना तो हरे। तो संगवारी हो, मिलथन आप मन से कल, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय, टाटा, राम राम।